फ्रेंड्स, तो वेलकम है थारा मेरे नए व्लॉग में। ऊँ तो मैं दो दिन की गोछी आ रही हूँ, पर इब हम सारे जावां हां घूमण रोहतक जलपरी देखण ती। मैं, बंटी, ज्योति, अंकित आण लाग रहा, हम सारे आवां। वो राहुल अपणी स्कूटी काढण लाग रहा, तो हम सारे जावां। और फेर अंकित आ गया था और हम सारे हो गए थे तैयार। और वो लाग रहा था पाछे नै फोन पर बात करण खातर। और इतणे में आ गई बारिश। या देखो कितनी तेज बारिश आ गई, या हमने जाणे दे। फेर बारिश रुकी, हमने वेट करके और हम याड़े तै निकल पड़े थे। मखा चल इब निकल लेवां, आज तो जाणा ए है हर हाल में। फेर याड़े रास्ते में पाट रहा था रोड, और रोड पे हमने धीरे धीरे या माटी पड़ी थी, याड़े तै बाइक लिकाड़ी। और फेर हम याड़े खड़े थे सारे जणे, क्योंकि राहुल की स्कूटी खड़ी करवाणी थी। हम वेट करण लाग रहे थे, अंकित भीतर जाकर ना बात कर रहा था, क्योंकि उससे के जानकार थे। तो यो था डिग्गल चौकटा, देख लो पीछे नै, जिसनै बेरा है उन्नै बेरा भी लाग जागी। तो आड़े हम वेट करण लाग रहे, स्कूटी खड़ी करी और फेर उसके बाद हम याड़े तै चालण की तैयारी पे थे। हमने स्कूटी खड़ी कर दी, फेर राहुल और बंटी जा लिए थे अपणे बस में जाणे की तैयारी। हम याड़े तै बाइक लेके चाल पड़े और फेर हम पूंच गए थे आईटीआई मेले में। ओल्ड आईटीआई में लाग रहा है भाई यो मेला। और याड़े का यो सीन था, यो देख लो, मैं भीतर जाण लाग रही हूँ। मैंने थारे खातर पूरा व्लॉग तैयार करा, लोकेशन भी बता दे। यो था जलपरी का जो एंट्री है, वो देखो 50 रुपये एंट्री फीस है। अंकित चला गया था बंटी नै और राहुल नै लेण, क्योंकि वे आए थे बस में। और मन्ने बनाया इतणै व्लॉग रोहतक में पहली बार जलपरी का शो, यो थमने पाछे नै दिखण भी लाग रहा है। 50 रुपये एक माणस की टिकट है। तो मन्ने आड़े तै बनाई वीडियो। फेर मैं चली गई इन बच्चां धोरै, मैं इन धोरै वीडियो बना के आऊँगी। भाई इनके साथ वीडियो बना के बहुत घणी खुशी मिलै है। मैंने इन तै बात करी, इनके साथ वीडियो बनाई। और ये इतने सारे गुब्बारे लेके, लेकिन मैंने गुब्बारा तो लिया नहीं क्योंकि कोई बच्चा नहीं है। फेर आ गई थी बंटी, राहुल, अंकित ने लिया था। अंकित ने ली पाछे तै टिकट, म्हारे पांचवां की 250 रुपया की हमने टिकट ली। और हम टिकट लेकर नै हम चल दिए थे एंट्री खातर अंदर। याड़े सिक्योरिटी गार्ड आले टिकट करैं थे चेक। फेर हम आ गए थे भीतर। भीतर का यो सीन था, देख लो भाई। तो फेर हम जो यो गेट सा बन रहा है ना, इसके अंदर तै हम सोचां थे चल इब जलपरी देखण चालांगे, लेकिन पहला हमने चारों ओड़ नै घुमाई नजर। हमने फोटो फाटो तारे, ज्योति परे नै स्नैप लेण लाग रही थी। और वो जावै था ऊँट, याड़े ऊँट की सवारी भी थी और हम सारे माच मूच के नै हांडण लाग रहे थे। फेर हम गए भीतर, मखा चल इब चालांगे, जो देखण आ रहे, मेन तो वा जलपरी देखणी थी, लाल परी। और फेर हम इसके अंदर करी एंट्री, मन्नै अर अंकित नै, और पीछे तै ज्योति नै बनाया म्हारा व्लॉग। और यो चले गए थे भीतर। देखो कितनी भीड़ लाग रही थी, इतनी भीड़ थी, वीडियो भी बड़ी मुश्किल तै बणी थी, लेकिन मैंने फेर भी थारे खातर व्लॉग तैयार कर दिया। तो जिसने भी जाणा, इस वीडियो में पूरी इन्फॉर्मेशन दी गई है। देख लो, ये दो जणी थी, एक परे नै थी, एक परे नै थी, ताकि दोयां में कन्वर्ट हो जाओ। ये ऊपर नै सांस लेण ती जावैं थे, अपणे पाणी छोड़ण ती, और इन्होंने या मछली वाली कॉस्ट्यूम पहर रखी थी। ये रियल वाली अपणे की तरह ही नॉर्मल इंसान थी, बस इनकी प्रैक्टिस थी और इनने कॉस्ट्यूम डाल ली थी। तो ये देख लो, ये अपणे जल में ऐसे ये ऊपर जावैं थी सांस लेण ती, और फेर ये दो तीन जो भी स्टेप करै थी, जिसतै हमारे जिसे इंसान राजी हो जावैं हैं। ये थी दो जलपरी दोनों साइड नै, दोनों साइड का हमने थारे तै दिखा दिया और मैंने देख लिया था, लेकिन हमने रील भी बनाई है, लेकिन ज़्यादा कुछ हम पास जाकर दिखा नहीं पाए। फेर हम आ गए थे बाहर, मखा चल बाहर चालांगे और अपणा मेला देख लेवां। मेले में तो ये चीज़ होवै हैं, गुट्ठी गाठी, बालकां के खिलौने, खाणा पीणा, झूले। और ये इतने सारे झूले थे, देख लो, बड़े बड़े, बहुत सारे, चारों ओड़ नै झूले झूले थे। फेर हम याड़े तै चले गए और कीचड़ हो रहा था बहुत घणा, क्योंकि बारिश तो सारे किते आई थी। तो हम याड़े तै घूमते घूमते चारों ओड़ नै हम घूमण लाग रहे थे। मखा चल इब, फेर देखो कितना कीचड़ हो रहा था, रास्ता भी ना था निकलण का। फेर ये न्यू करै झूला में बैठणा, मखा झूला में तो देख लो थारी मर्जी। याड़े देखो आइसक्रीम थी और फेर परे नै थे ये झूले बालकां आले। और हम घूमते घूमते चारों ओड़ नै घूम गए थे। तो मैंने थारे तै सारी चीज इसमें दिखा दी है। उड़ै वो रेल आला झूला था, स्यामी वो रहा। इनकी सबकी अलग अलग टिकट थी और ये सारे मेरे पीछे चाल रहे थे। वो परे नै रेल आला झूला था और यो इंगा नै था बच्चां वाली गाड़ी वाला झूला और यो था घोड़े वाला बच्चां वाला झूला। ये सारे बालकां के झूले थे। यो भी इंगा नै ऊपर नीचे जाण आला और बड्डे वाला। यो था आड़ै भूत बंगला, इसकी भी 50 रुपये टिकट थी, लेकिन मैं इसके अंदर नहीं गई। इसमें तै रोण की आवाज़ आवै थी। यो भी बालकां वाला झूला था, कूदण वाला, जो तुमने बेरा होगी। नाम मन्ने किसे भी झूले का नहीं बेरा है। और फिर हम चले गए सेल पे, याड़ै लवर देखण खातर, मैं चल लवर देखांगे। फिर हमने देखे टॉप टाप, और मैं देखूँ थी टॉप, क्योंकि मन्नै टॉप का इतना ही शौक है, इतना शौक है कि मन्नै टॉप तो कित्ते भी दिख जाओ, मैं देखण लाग जाऊँ। फिर मन्नै कोई पसंद ना आया, क्योंकि ये मेला के इसे हुए हैं, तो मन्नै कोनी पसंद आया इनका टॉप। एक मन्नै पसंद आया था, लेकिन वो इस भैया ने प्राइस ज़्यादा बोल दिया, तो मैंने कोना लिया। मैं कहा, "रहने दे, इतने में तो मैं अपने बढ़िया मार्केट में तै ही लेके आऊँगी।" और फिर हम याड़े तै चल दिए थे। देख दाख के ने हमने एक लवर जरूर ली थी घर ने पहन की। और ये देखो, ये साइकिल सी भी। तो फिर हम पूछे इयररिंग्स वाले पर, लेकिन इयररिंग्स थे तो अच्छे नेकलेस, लेकिन इनका रेट भी बहुत ज़्यादा था, तो हमने ना ली, क्योंकि मेला में रेट बहुत ज़्यादा ही बोल रहे हैं। फिर हम चले गए खाण खातर, मैं चली कुछ खा लेवां हम। अंकित ने बनवाई फिंगर चिप्स और हमने सारा ने मिलकर ने खाई फिंगर। फिंगर बढ़िया थी, लेकिन देई थोड़ी यार, जितनी आड़े 50 की दे, उतनी तो उड़े 100 की दी, क्योंकि है ना, मेले में तो चीज़ महंगी मिल जाए कर, मेले का नाम नाम। फिर अंकित उन्हें छोड़न चला गया और हम, मैं अर ज्योति घूमण लाग रहे थे। हमने करी बाहर, हम आ गए, यो एग्जिट गेट था। मैं कहा, "चल एग्जिट कर लेवां हाँ।" और यार यो कैंसर के पेशेंट के बारे में बतावें थे। और फिर हमने देखो या जलपरी थी, याड़े भी बनाई वीडियो, फोटो खींचे, फोटो थमने दिख भी जाओगा। ये सारे जलपरिया के फोटो लगा रखे थे, पीछे ने और भी इंसान फोटो खींचे थे। फिर हम आ गए थे रोड पर, रोड पर घूमा थे हम गोलगप्पे ढूंढते। मैं कहा, "इतना अंकित आओगा, गोलगप्पे ढूंढ लिया," पर नहीं पाए। फिर हमने आखिर में चाउमीन का ऑर्डर दे दिया। चाउमीन बनन लाग रही थी हमारी, तैयार होती, और फिर चाउमीन बन गई थी और हम सारा ने खाई चाउमीन, मन्ने, अंकित ने, ज्योति ने। हम लाग रहे थे याड़े चाउमीन खाण खातर। फिर हम याड़े ते चाल पड़े थे। फिर ज्योति बोली, "कित्ते भी रास्ते में गोलगप्पे दिखे हैं तो मन्ने खवाई।" या भोले की मूर्ति तो रोहतक में फेमस है, या थमने देखी होगी। रात होगी थी, 9:30 का टाइम हो रहा था। फिर दिख गए हमने गोलगप्पे और फिर हमने रोक कर न बाइक रोहतक में ही खाए गोलगप्पे। फिर हम चाल के न पुच्चे पेट्रोल पंप पे और हमने याड़े ते डलवाया पेट्रोल। और पेट्रोल डलवा के देखो ये हम चल दिए थे। यो म्हारा आ गया था गाम गोछी, 9:30 का टाइम हो रहा था। और फिर हमने अंकित ती बोली बाय और अंकित चला गया अपने। आज का हमारा व्लॉग यो था, बाय बाय सारा ने।